नैना, तन्नै बेरा है, माँ बाबू की तबीयत थोड़ी खराब सी रह है, छोटला भाई तो बाहर रह है, इब तन्नै संभालना है सब कुछ, उनकी सेवा तन्नै करनी है। ठीक है जी, बाकी ना तम इस बात की टेंशन ना ल्यो, जिकर वो थारे माँ बाबू है ना, नुए मैं उन्नै अपने माँ बाबू समझूंगी। या ही उम्मीद थी मन्नै तेरे तै, अक तू मेरी बात अब खरी उतरेगी। खरी क्यों ना उतरूंगी, सात फेरे लेके आ रही हूँ आपकी गेल। और अनजाने में कोई मेरे तै गलती हो जावे तो मन्नै माफ कर दियो। बाकी आप जो कहोगे ना, जिसा कहोगे उसा ओढ़ूंगी, पहरूंगी, किते फालतू ना जाऊं। इस बात की चिंता ना कर तू, तन्नै जो चीज चाहिए होगी ना, मैं ल्याके दूंगा। तन्नै किसे चीज की कमी महसूस ना होण दूं। अर रही भूल चूक की बात, तो माँ घर नै है, माँ तै बूझ लिए तन्नै किमे ना आवै तो। माँ तै तो पूछण की जरूरत ए कोना जी, मन्नै सारा ही काम आवै। अर खामखां माँ तै पूछूंगी, माँ और दुखी होवेगी। अर जिसा आडा टेढ़ा होगा, उसा कर लूंगी। नू ना होया करै नैना, बूझण में के शर्म ना है, छोटा बाप की ना होवै तू, बूझ लिए, नू सुथरा काम हो जाएगा ना, तो सब नै अच्छा लगेगा। ठीक है जी। और बाकी किसी और तै ना पूछूंगी, तो आप तो हो ए मेरे गेल, आप तै पूछ लूंगी। ले ठीक हो गया, एक तो ब्याह गया। और सुथरा ब्याह निमट गया। सुथरी ढाल सारे काम निमट गए। ये बस तेरे हाथ में सै, बहू नै सुथरी ढाल समझा बुझा के अच्छी ढाल, की ढाल राखे, की ढाल ना, वा तेरी जवाबदारी सै। आज तक मन्नै मेरी जिम्मेदारी में कोई कसर छोड़ी है के, जो इब छोड़ूंगी? किसी बात करण लाग रहे हो आप भी? अर बहू राखणा ना छोरे के हाथ में होया करे, सासू ससुर के हाथ में नहीं होता। जुकर छोरा इसनै समझावैगा ना, नुए चालेगी। अपने थूक बिलाए तो किम्मे ना हो स्याणा। बात तो ठीक है भागवान, फेर नू बता नै, छोरा गाड़ियां पर जा सै, गैल नै बहू एकली रह, उन्नै कौन संभालेगा भाई? तू ए सै घर नै, मैं सूं, मैं सावे चाले जा, कदे कित ओड़े, कदे कित ओड़े, यो काम भी तो जरूरी सै। काम तो करे सरेगा, और अगले नै भी बेरा ए है, छोरा ड्राइवरी का काम करे है। बेरा सै, फिर भी वो गाड़ी भर जा है जी, कदे 5 दिन में, कदे 10 दिन में, कदे 15 दिन में नू आवै सै, तो इतना वा भी बालक सै, माड़ा उसनै समझा के राखिए, वा चीज कहूँ की। थम चिंता मत मानो, ठीक सै। लुगाई का के होया करे, उसनै टाइम पे सारी चीज मिल जाओ घर में, किते ना ले। हाँ, बस या सै। और फिर के कमी है अपने, वो भी सारी चीजां है ठाट सै। फिर भी अपणा तो फर्ज यो ए बणै सै कि भाई बालक घर नै सै तो आपां समझा बुझा के राखां। ठीक हो। अपणे घर के तौर तरीके बताए जी, क्यों नया बालक आवै सै ना घर नै, तो उसनै टाइम लागै है मिलण में एक दूसरे में। देखो, एक बात मैं आपनै और कहूँ, सिर्फ बहू की जिम्मेदारी ना होती घर के तौर तरीक्यां में ढलण में। इब आपां माँ बाप तै सासू ससुरे बण गए, इब अपणा भी कोई फर्ज बणे के वा अगली काल आई है अपणे घर में, आपां इब नू सोचण लाग जां के आज आंदे उसका पुनर्जन्म हो गया और सारे काम अपणे हिसाब तै करण लाग जी, नू भी नहीं होया करे। हाँ। उसनै अपणे गेल ढलण में, आपां नै उसके गेल ढलण में टाइम लागेगा। वा ए चीज मैं कहूँ हूँ, आस्ते आस्ते सिखावांगे ना, जिद राही पड़ेगी उसनै भी, और उस निखत नै भी समझा दे। नू के धरया है इन गाड्डे घोड़े में, के तो मेरे गैल लाग ले, बता, मैं थोड़ी कमाई करूँ सूं, इसमें भी बढ़िया बचत सै। और ब्याह थ्या हो गया, इब के धरया गाड्डे में, अपणा उरे किमे धंधा कर ले। या बात तो जब सगाई हुई ना, जब बे कही थी मन्नै छोरे तै, नू बोला, मैं बाबू की ढाला राज ठाए ना हांडूं, मेरा ड्राइवरी का काम बढ़िया चल रहा है और मैं तो यो ही करूँगा। मैं बुलावा दुआ दूँ अड़ोस पड़ोस में, लुगाइयाँ बाट देख रही हैं मुँह दिखाई घालण की, और दहेज भी दिखा द्यां। हाँ, दे दे, और के, तन्नै कित फुर्सत मिलेगी, कदे कोई आए जाए, कदे कोई आए जाए। मैं भी तो घाल के आऊँ दुनिया के 500-500 रुपये, मैं उल्टे नहीं बड़ाऊँ अपने। हाँ, लो, गड़बड़ बढ़ गई है। लो, ठीक हो गया, सुथरी ढाल ब्याह निमट गया। अरे, मैं तो भूल गया यार, मन्नै भी मेरे ब्याह के चक्कर में छोरा का उसका सावा आणा था, के रहा बेरा ना, जा के आणा पड़ेगा। तो मैं भी जाए आऊँ सुबह। आए, रसोई में बर्तना का ढेर पड़ा, नहाण घर मैले कपड़ा का भरया, ना इब तक रोटी टुक्का होया, ना बुहारी सरकाई, और मशीन घाल के बैठ गई तू तड़के तड़क। तो माँ, यो भी मैं काम ए करूँ, खाली ना बैठी। किसने कही है तेरे ते मशीन चलाण की तड़के तड़क? घर में 70 काम होवे दिन लिकड़ते, यो दिख्या तने? माँ, इस घर में तो तू भी होगी, थोड़ा बहुत डिगा लिया कर। मन्ने यो ए काम है के सारा दिन झाड़ू पोछा बर्तन? हाँ, बाहर का सारा मैं कर आई, सारे पौधे में पानी दे आई, मंदिर में जा आई, चिड़िया ने आटा गेर आई, तेरे बाबूजी तो चाय बना के वे भेज दिए। और के काम करवाओगी तू इस उम्र में मेरे पे? इब तक मैं ही ना करया करती, और जे इब भी मन्ने ही करणा तो घर में बहू आए का के फायदा होया? माँ, थारे घर में बहू आगी, इसका मतलब यो ना है उसके गैल ताम्मा तोस कर दो। हाँ, इसमें ताम्मा छोड़न की के बात है? घर का काम तो करणा ही पड़ेगा, और कौन करेगा? तो यो भी घर का ए काम है, सूट सी लूं, एक आधा रुपया आ जा, या तो अच्छी ए बात है। तेरे तै किसने कही रुपये कमाण खातर? इबे तो इसका बाप भी कमाण लाग रहा है। छोरा दिन रात गाड़ियां में लो गेल लो होवै, किसकी खातर कमावै हो? तेरी खातर कमाता होगा। फेर ट्रक चलाणे सिखाए, कोई अच्छा काम सिखाया होंदा, सारा दिन ऑफिस में बैठा रहंदा, इब हांडै है ना 700-800 रुपए कमांदा। अर असल बात तो गलती तो मेरे माँ बापां की है जो इस ढूंढ में ब्याह दी। घणी जबान मत चलावे, ठीक सै? तन्ने उसके 700-800 थोड़े दिखे, तू 60 रुपल्ली में सब दिन लागी जाएगी टुक टुक, वो बड़ी कमाई है। माँ, जिस चीज के बारे में ज्ञान ना हो ना, तो भाषण ना झाड़ने चाहिए। या बात मैं तन्ने कहूँ, जिस चीज का तन्ने ज्ञान नहीं उसके बारे में बोलना मत। ड्राइवरी छोटा काम कोन्या, आगी समझ में? पर माँ, अपने छोरे ने सर पे धर के नाच, मैं तो अपना कमा लूंगी, मन्ने जरूरत ना है इतनी। जरूरत तो हमने कोनी तेरी इस मशीन की कमाई की। सहज सहज ने धर के और काम लाग ले घर का, ना इसने तन्ने दोनों गालां में बगा के मारूंगी। आगी समझ में? बहुत बर्दाश्त कर ली है मन्ने। माँ, मेरी मशीन कै हाथ ना ला दिए, मेरे बाप ने दे रखी है या। तेरे बाप धोरै फोन करूँ हूँ, देख तमाशा फिर तू भी। किसे धोरै कर दे, डर ना लागता मन्ने थारी धमकियां तै। आए बड़े, मन्ने नाटेंगे सूट सीमण तै। आई ना, छोड़ दे, रोटी खा लेगा तू मेरा। मेरे हाथ लाण की कोई जरूरत ना तन्ने, समझ गया? अपने काम तै मतलब रख्या कर। क्यों, धणी हूँ तेरा, हाथ भी नहीं ला सकता? हाँ, ना ला सकता हाथ, बोल के कर लेगा? मैं इस जीभ ने जो तू कैंची की ढाल चलाण लाग रही ना, इन्ने काट के ना बाहर फेंक दूंगा। और मैंने नू सुनी है, तू मेरी माँ तै भी उल्टा बोलै है। ये संस्कार दिए के तेरे घरक्यां ने? मेरे घरक्यां ने तो बहुत अच्छे संस्कार दे रखे हैं। तेरी माँ और काम मैं तो करूँ थी, बेसर पाई जमा। एक तो नीची बोल ले, सिर्फ रोटी घालण की कही ना तेरे तै, इतना ऊंचा बोलण की ना कही, नहीं एक और आओगा मुंह पे। क्यों मार देगा एक और? तेरा ही राज होगा। ब्याह के आ रही हूँ इस घर में, भाज के ना आ रही। बेशक तन्ने ब्याह के ल्या रहा हूँ, लेकिन तेरे लखण भाजोड़े बरगे हैं। हाँ तो तेरे भी लखण अच्छे ना है। आ जावे आड़ै दारू पी के, किते धरती मुंह दिमाग राखी तन्ने, ट्रक के चलावे, वो मिनिस्टर ना लाग रहा। सही मैं ट्रक चलांदा हूँ और जी किम्मे करदा हूँ। तन्ने नू बता, तन्ने किस चीज की कमी है? तेरे सारे शौक पूरे होवैं हैं। हाँ, है मन्ने तो कमी। मर गई मैं इस घुट के चार दीवारियां में। मशीन चलाऊं तो तेरी माँ नै अच्छी नहीं लागती, मेरे धोरै कोई आ जावे तो तेरी माँ कै आग लाग जावे। नू बता मैं किस कुएं में जाके पड़ूं? मेरे भी सपने थे, किते बाहर जाके हांडूं फिरूं, मस्ती करूं। भेजूं तन्ने बाहर, के करेगी बाहर ना जाके? इसा मारूंगा, सारा भूत उतर जाएगा तेरा बाहर जाण का। और मैं कहूं ना, वा बात ध्यान तै सुण्या कर, चुप चाली जाके रोटी घाल ल्या। भाई नू कहूं था तेरे तै, तेरा तो ब्याह था के निश्चित हो लिया, कुछ छोटला नै और ब्याह दे। हाँ, बात कर रखी है, छोरी देखण जावां। देख आओ बाबू, वा तो बात ठीक सै, लेकिन ब्याह इब ना करियो, और पढ़ लेण दो थोड़ा। हाँ। के पढ़ गया भाई, म्हारी जवाबदारी तभी तो हम तो निश्चित होवां। फिर ब्याह जोगा हो रहा है। अगली सी किताब पढ़े है, ब्याह देंगे, पढ़े जागा। माँ, फिर ब्याह पाछै जिम्मेदारी भी तो बढ़ै है, उन जिम्मेदारी हम कुकर पढ़ लेगा वो? भाई, इबे तेरा बाबू बैठा है, थमने जिम्मेदारी की कोई टेंशन ना। म्हारे हाथ पां चाल रहे हैं इबे, हम ब्याह करनी फराम हो। अर ऊं भी तेरी बन्नू का घर का काम बस का कोनी, मैं कत्ते ही करूंगी भाई। और भाई करणा है करणा, ठीक सै जवाबदारी पड़ेगी, तावली अपणा काम धंधा लाग जाएगा, क्यां की बाट देखणी है। ठीक सै बाबू, देख ल्यो, ऊं भी मेरा तो बीच में बोलणा बणदा ए कोनी। ना भाई, तू क्यां नै बोलै, हमें भुंडे हो ल्यांगे। भुंडा आली बात कोनी माँ, समझा ली कई बै, कोनी मानदी, और के करूं, मारूंगा नकटी हो जाएगी तड़कै नै, फिर कती ए कोन सुणेगी। भाई, जब आदमी की दाब नहीं मानने की लुगाई तो किसकी मानेगी? हम तो कह के छिक लिए भाई। भाई, मारे पिटे हाथ किमे समाधान हो सके, उसनै वो समझा, मान जा तो। आंखें की शर्म होया करे। हाँ। मारे तो बेशरम हो जाएगी, उन बेरा साज एक मार लेगा, तड़के दो मार लेगा, और कित जागा इस तो बाद। अरे वा तो एक के बात की रट पकड़ रही सै, अक मैं तो बाहर काम करण जाऊं, बता उसनै क्यां की कमी है बाबू? बराबर में आके खड़ी होगी ना एक और, और दुनिया उसनै सराहोगी, उसनै भी सराहोगी, जब आप अक्कल लाग जाएगी। ठीक सै बाबू, यो काम तो करे दो, देखी जाएगी। तो जिद्दे करां, हाँ भाई, रोज की रोज घणे जूत बाजण लाग रहे, के बेरा मिटे जा। अर हम घणा बड्डा ना करां, चुन्नी का प्रोग्राम करांगे। हाँ। पसंद आ जाएगी, 10 आदमी जाके ले आवांगे। ठीक, ठीक। चलना फिर, क्यों हाँ, वार हुआ है, वो भी चूल्हा भी खड़ा आराम तै जाइए और मुझे पाछै फोन कर दियो। हाँ, ठीक। ठीक। आजा। दीदी, सर्फ का डब्बा कड़ै धरया, मन्नै पांदा कोनी। तेरी आंख ना फूट री, देख ले अपणा। 6 महीने हो गए तन्नै इस ढूंढ में आए, एक तन्नै सर्फ का डब्बा ना बेरा कड़ै धरया है। दीदी, मन्नै ना पाया, बता दो आप कड़ै धरया है। मैं क्यों बता दूं अर कद तै बताऊंगी तन्नै? मन्नै एक बारी बता दी थी ना शुरू में कि यो सामान ही आड़ै धरया है बेबे, पर तेरे समझ में ना आती, रोज की रोज यो बता दे, यो बता दे। बाळक तो है कोन्या तू। जीजी, बता दो, मैं नई नई आई हूँ, मन्नै के बेरा इब। अच्छा, तन्नै घर का सामान ना बेरा कित धरया है, पर तन्नै फैशन करणे बड़े आ जावै हैं। मेरे ब्याह नै इबे कितने दिन होए हैं जीजी, इब फैशन नहीं करूंगी तो कद करूं? मेरे लेखे चाहे किमे कर, पर मेरा सिर ना खावै। भगवान नै ये दो आंख दे रखी, इन्नै खोल खोल के देख लिया कर। जीजी, क्यों बात नै बढ़ाण लाग रहे हो? मन्नै तो बस सर्फ ए पूछी थी, बात का बतंगड़ बना दिया आपने तो। तो तन्नै मेरे तै पूछी ए क्यों? हर चीज तेरे हाथ में धर दूं, नौकरानी लाग रही हूँ मैं तेरी? तन्नै बोलूं, भूत सी बण के ना खड़ी होवै, अपणा काम खुद कर लिया कर, समझ गई? मेरे तै कहण की कोई जरूरत ना है, मन्नै तो लागै गर्मी, अर या चाली मैं भीतर। देखिए, के हाल कर दिया। काल शाम नै अपणे हाथ तै धो के सुखाई थी। अर या चुंदड़ी रह गई थी बाहर नै, दोफारा हो लिया, मैं तार के लाई हूँ, पीली चुंदड़ी की धोली चुंदड़ी होगी। तो उननै अपणा ख्याल सै, तेरे लत्ते जिद करेंगी वे। धो के तो मन्नै सुखाए थे, तार तो सके हैं। हाँ। 10 चक्कर काटे ऊपर तै नीचे तक के सांस सही। तो इननै इतनी भली हो, सारे काम हो ज्या बड़छेरे, क्यां नै जूत बाजै घर नै, रोज जूत बाजण लाग रहा है। रोटियां की कह दो तो कलेश हो जाए, कासणां की कह दो तो ना पड़ जाए, लत्ते अब अपणे बाल्टी लेके न्यारे न्यारे धोऊंगी। अर तुम्हारे नू समझ में ना आंदा, इनका जूत बाजै है तो क्यों बाजै सै? खामखा डिमांड रखी। घणा खाण नै मिल रहा है, अर इब इन्नै नाज कड़वा लागण लग गया, ठीक? कहवै तो ठीक सै स्याणी, फिर मेरे भी एक मन में आ री सै, या घर नै कलह तो ना माचेगी, ना पटक दे दोनों न्यारे। न्याय जो थम कर दोगे, दुनिया के कहेगी, रिश्तेदार के थूकेंगे? 6 महीने होए हैं ब्याह नै, इब तै पहले न्यारे कर दो, कोई सै का एक तूतड़ा नहीं होया इब ताईं। अरे वाह, चीज तो कहूँ सूं, दुनिया थूकै उस तै पहले इन्हें न्यारे कर दे, ना तो ये इनके कलह कर कर के ऊं थुकवाऊंगी। के फायदा इसतै? वो कह्या करै ना, जिब बाड़ खेत नै खाण लाग जा सै ना, तो उस बाड़ नै हटाए दे तो बढ़िया रहे। कसूर बेशक बहुआं का हो, दुनिया मन्नै नू कह देगी, अक इन्हें सुहाई कोनी। तो वा तो भागवान जिद भी कहवेगी दुनिया, और दांव खोसड़म खोसड़ा हो लेंगे, फिर अच्छा लागेगा। इसतै फालतू तो के खोसड़म खोसड़ा हो थे। दो बहू हैं और तीनुआं की रोटी न्यारी न्यारी पोवै है। तेरी मैं पोऊं, वा अपणी न्यारी पोवै है और वा अपणी न्यारी पोवै है। फिर न्यारा होण में कसर के रहगी? ये भांडे तो न्यारे ठाक टेकणे, टिकवा दे इनके। बुला उसनै कित सै, आज इनका तोड़ कर दूं सूं। बता, मन्नै नू छोरे जाम जाम राजी होई थी के आज मेरा फलाणा होया, आज मेरा ढिकड़ा होया। इतने बढ़िया तो दो छोरी हो जाए, ब्याह के टोर दूं है, महीने महीने में बुला लूं है। ये क्यां नै सोचा थे या चीज, सोचा था आज यो क्यां नै दिन देखूं था। मतलब के यो ही रह गया, अक पाल पाल के और फिर ब्याह के न्यारे कर दो, हम सुख के दो रोटी कद खावांगे भाई? अपणे कर्मां में कोन्या स्याणी यार, अपणे के, या जमाने की रीत सै। आज तै पहले कदे कोई ब्याह होण तै पहले छोरा न्यारा होंदा देख्या है? ये ब्याह होण देण क्यों न्यारे होण लाग जाए? के जूत बाजे इनका इसा? अब माँ बाप भी मजबूर हो जाए, इन्हें न्यारे कर दो। मेरे कुछ समझ में नहीं आ रही स्याणा, ज्यूकर तेरा जी करणा है, न्यू कर ले, मैं तेरी गैल सूं। हमार रुका उन्हें, बुला। नैना, तन्नू, ओ हितेश, उरै आओ सारे। देख ले, आंदे हो तो लिकड़ के कितनी देर होगी। हाँ माँ, क्यां तै रुक्के मारण लाग रहे हो? बैठ भाई उरे सी। के हो गया? भाई, घणे दिन हो गए थारे तिलत्तर देखते हमने। रोज का मन्नै को घर नै कलह बावले है। किमे बात भी हुई होगी? बात दिखती कोन्या घर नै। वाह बेटा, या खूब कही, तन्नै बात का ही ना बेरा, कौन सी दुनिया में रह है? तो घर नै खड़्या जूत बाजण लाग रह्या दोनुआं का, के बट्टे सै भाई सा? और 70 बार समझा ली, थारे कोई सा कभी फर्क ना पड़ता किमे भी। बाबू, घर में बासण हो गए तो खुड़के भी गए। बेटा, हम भी जाणां हां, दो बासण होंगे वो खुड़के भी गए। फिर थारी तो नौबत खुड़कण पै कोन्या डटी ना, थमने तो फोड़ राखे ये भांडे। करे सै बात, देख ले, नू भी शर्म कोन्या, सासू बैठी, सुसरा बैठे है, ये जीभ नै घेट के भीतर बाड़ ले ना। हमने तो बोल ना, क्यों तमाशे दिखाणे नै? और मैं क्यों न्यारे बैठाऊं सूं? बाबू, किमे गलत ना कही मन्नै, अर राह की बात तो कही ए जावेगी। हाँ, या बड़ी राह की बात सै। बहुत समझदारी वाली बात करे है तू तो। अरे हमने फायदा के, दो जाम राखे, दो बहू आ री, थारे टाइम पे टूक नहीं, वो भी तेरी माँ फूक दे मन्नै। खुआऊंगे गुलगुले, नू कहे न्यारे क्यों करे सै? भाई मत लिया छिक, मेरे पै और बर्दाश्त कोन्या हो, और ना मन्नै कदे या कलह सुहाई, और ना मन्नै इब सुहावै। लोग तमाशा देखे, उसतै पहले आप अपने भांडे न्यारे टेक ल्यो। बाबू, किसी बात करो हो, नू न्यारे होण तै के घर की कलह मिट जागी? इस तै दूनी और बधेगी। हाँ तो आप टेंशन क्यों लियो हो, हो जाओगे न्यारे। देख लिया भाई, एक बार भी इसके मुंह में तै नू नी निकली, ना माँ हम न्यारे नहीं होवां। तैयार बैठी सै अगली तो। क्यों माँ, मैं क्यों कहूँ? इंसान ए न्यारे होवे हैं, जानवर ना होते। चुप हो जा, तन्ने बीच में बोलना जरूरी है के? जब घर के बड्डे बात करण लाग रहे। थम तो बोलो कोनी, मन्ने बोलना ही पड़ेगा। हाँ तो भाई जिद्दे न्यारे करूँ, ठीक सै, इब शांति तै न्यारे हो जाओ, ना किसे नै बेरा पाटेगा, ना और किमे, ना या कलह माचेगी। बाबू, एक मौका और दे दो, के बेरा सुधर जा, मैं कोनी होणा चाहता न्यारा। भाई तू ना होणा चाहता, लेकिन या तो चाहवै है। हाँ तो भाई तू भी बता दे, तन्ने भी किमे चाहिए सै, किमे बोलना हो तो तू भी कह ले इब तो। या तो चुप चाली खड़ी है बाबू, या ए कोन डट के दे रही। इब मैं के बताऊं बाबू, आपने फैसला ले लिया, गेहूं गेला गुण तो पिसेगा बाबू, इब जिस तरह रखोगे उस तरह रह लेवांगे। हाँ रहण दे सूधी छिपकली, तू ए तो काम की कोन्या, मेरे तो ऊं ए नाम बदनाम हो रहा है, तू ए रह सकै घुट घुट के, मैं ना रह सकती। हाँ तो डट जाओ बेटा, करण लाग रहा हूँ, वो इलाज करूँ सूं। भाई एक काम कर, तू तो रह लियो उरे ऊपर, और या छोटली बहू रह लेगी नीचे। म्हारे पै को चढ़्या उतर्या था, ऊपर अपने नीचे रह लेंगे हम। या कौन सी बात होगी बाबू, बालक ऊपर रहेंगे, माँ बाप नीचे रहेंगे, मैं थारे गेली रह लूंगा, मैं। म्हारे गेल्या क्यों रह लेगा भाई, ब्याह राख्या, त्याह राख्या। मन्ने कोनी भाई इसी बन्नो की जरूरत, इन्हें भेज दे इसके घरां, माँ बात कर लिए इसके घर ने। भाई मन्ने जो बात करनी थी ना, मैं कर चुकी, माणसां की ढाला समझा ली। जब तेरे बस की ना है तो हम कौन से खेत की गाजर मूली खां? अच्छा, थम ए तो काम के कोन्या जो इनकी सुनो हो। तेरा माया सब। डट जा, मारया नहीं करे, बैठ जा। और अपने बासण भांडे सब ठा के टेक लियो भाई। चल बेटा नीचे। टेक लेंगे सांझ तै पहले, थम तो इसे में राजी हो और मैं तो इब टेके अपने। देख लिया भाई, इस बात की मारी न्यारे करूं सूं, तड़के लोग गाली इतना बकेंगे ना, तो रोज तमाशा दिखाऊंगी ये। ना बातां तै मारूंगी, ना हाथां तै मारूंगी, ये छोरे देख देख जल जांगे, मैं आंख्यां तै मारूंगी, छोरे देख। के करण लाग रही है? अरे ये कित तै ल्याई यो फोन? तन्ने टोकणी जरूरी हूँ के? अपनी सिलाई की कमाई में तै ल्याई हूँ। सिलाई में इसी कितनी कमाई आण लागी जो तू ये लाख लाख रुपया फोन ल्यावै है? थम तो दुआओ कोनी, अर मैं अपनी कमाई तै ल्याई, इसमें भी थारा जक सै। एक बात बता, जब तन्ने फोन ए चाहिए था तो मेरे ती बता दे, और 10-15 हजार का ल्या दूं तेरे खातर। अर वो तू करण के लाग रही थी? के करण लाग रही थी? जो दुनिया करे है, वीडियो बनाऊं थी। वीडियो बनवाऊं तेरी वीडियो, हैं? यो नाम और फल उड़ा दे, नाम बदनाम कर दे घर का। तो इसमें मारण की कौन सी बात है? वीडियो तो बनाऊं थी, किसे के बाजू। तेरे ती सौ बार समझा रखी है ना, मैं जितना कहूँ उतना ही करया करे। क्यों करूँ उतना है? थारी नौकर कोन लाग रही मैं, जो जो थम कहोगे वो ही करूंगी मैं। मेरी जिंदगी है, चाहे क्यूकरे जीऊं। और मेरे रुपया का रहा यो फोन, मन्ने अपनी कमाई तै ल्या रख्या है, तो वीडियो बनाऊं, चाहे फोन करूं मेरे घर क्यां धोरै, किमे भी करूं। इस फोन नै तो आज छोड़ूं कोनी। अर तन्नै सुथरी ढाल बताऊं हूँ, इस घर की माटी पलीत ना करवावे। इब ती बात घर में है ना, तो घर में रहण दे, बाहर ना काढ़े। अच्छा, जो ये रोज रोज मूत पियावे, इसमें थारी माटी पलीत ना होती, मेरी वीडियो बना के थारी माटी पलीत होगी। या दारू भी मैं तेरे कारण पीऊं हूँ। जिस दिन तै तू इस घर में आई है ना, तन्नै दो बारणे कर रखे इस घर के, सारे न्यारे करा दिए, सारे के चूल्हे न्यारे बळै हैं, कसर के रहगी थी? मन्ने किमे ना करया, तू तो अपने स्वादा कारण पीवे है, मेरा भी नाम क्यों बदनाम करे है? अर रही बात उनकी, उनके करे की सजा उनने मिलण लाग रही है, जो जिसा करेगा उसा भरेगा। के गलती कर दी उनने, हैं? या गलती कर दी के? तू इस घर में ब्याही आई, तेरे ती सारा आगे तै आगे सामान दिया, तेरी इच्छा पूरी करी, या गलती है के उनकी? जिस दिन तै मैं इस घर में आ रही हूँ ना, एक दिन भी चैन की सांस ना ली है मन्ने। तो या भी तेरी ए गलती है, जै तू सुथरी ढाल रह ले। अटे ने, मैं तो न्यूए वीडियो बनाऊंगी। तेरे पूरे कुणबे में जै दम हो ना, तो मन्ने रोक के दिखा दियो। मैं ना। मेरे फोन का हाथ लाने की कोई जरूरत ना है। और सुणा हितेश, किसा के काम चाल रहा तेरा ठेले आला? किसा चाल रहा था भाई, वो ए तन्ने बेरा है। आखड़ियां में पेट दुखण लाग जाए अर माटी माटी हो रहो। देखिए, मन्ने तो न्यू सुणी है, ठेले आले के फीम गांजे ये नशे ना लाग जिए करण। दारू दूरू पियो ठीक सै अपना शौक खातर। ना, ये कोनी करां भाई, गलत समूह भी है। तू बता, तेरा किसा के काम चल रहा है? काम तो के है भाई, अपना वो सोशल मीडिया वाला काम है। पहले गाने गुने करया करदे। इब न्यू है, मेरी एक फ्रेंड है मनीता, वो ये नाटक नूटक बनाया करे पारिवारिक। ये बस उनमें काम करां नाटकां में। ठीक सै, सुबेरे जावां, शाम नै आ जावां। गाण्यां में तो भड़क रहा भाई, 3-3 4-4 दिन बेरा नी कद लिकड़ जावे, बेरा ना पटे। ले, चा ले ले। इनमें किसी कमाई होंदी होगी रे? कमाई, बढ़िया कमाई है यार, कमाई क्यों ना? कमाई है जिद्दे दुखी हो रहे हाँ। अच्छा रे। और के? चल ठीक सै भाई, काम होंदा बढ़िया है। ना तो ठाली बैठी किम्मे भी कोनी। ये अच्छा है यार, फिर तन्ने तो बेरा है, मन्ने शुरू तै इस लाइन में जाणा ही था यार, किमे थिएटर कर राख्या है। अरे म्हारे बरग्यां नै कौन ठाली छोड़े था भाई, अर तन्ने तो बेरा है तेरे भाई की एक्टिंग। या तो ठीक है गुल्लू, शुरू तै तू एक्टिंग बाज सै, अर तन्ने तो एक्टिंग कर कर करया के के कांड कर राखे हैं, क्यों सारे कुहावै, तेरी भाभी खड़ी सै। ठीक सै रे, और बालक बच्चे भाई तेरे? हाँ, सारे ठीक सै बालक बच्चे तो। चल ठीक सै रितेश, एक फोन आवे है जरूरी, जाणा पड़ेगा यार मन्ने। ठीक सै। चाह तो पी ले बैठ के। अरे चाह भाई, तन्ने बेरा है ना, म्हारे बरग्यां नै कौन ठाली रहण दे, तेरे तै बताऊं तो थार मैं आ गया झूठ पत फोन, जाऊं, जाणा पड़ेगा भाई। ठीक सै। तू आड़े खड़ी के करै है? चल ले जा इनका बम। हाँ, ले जाओ। खड़ी भी नहीं हो सकती। कोनी हो सकदी। जब तन्ने नू बेरा बाहर का आड़े बैठा है, जरूरी आड़े खड़ना? अर तन्ने नू भी बेरा उस आगे मैं नहीं कह सकदा। तो थारा दोस्त तो था, मैं तो बोली भी कोनी उनते। अरे तो फिर के आड़े जरूरी था तन्ने उस आगे खड़्या होणा? तड़कै नै वो के कहेगा बैठ के उड़ै, उसकी तेज के वो उड़ै जड़ में खड़ी हो जाके माणसां बीच में। थारी होगी या छोटी सोच, पर उनकी ना है। थमने बेरा है वो के के काम करे हैं, कितने बड़े बड़े पर्दा पर काम करे हैं। थारे कितने दो आने का ड्राइवर कोन्या। अच्छा, ब्याह पाछे दो बार आया कुल म्हारे घर नै वो, अर तन्ने उसकी छोटी सोच अर बड्डी सोच का भी बेरा पट गया। अर वो तो टेम बतावेगा जब ये पर्दे पाटेंगे, सारी सोच खिंडी खिंडी हांडेगी। जिसी सोच उसी बात, नु कह्या करे, बटोड़े के मुंह में गोसे गोसे। तन्ने ये बता दूंगा, गोसे हैं कि थेपड़ी हैं। ऐसा मारूंगा मुंह पे, चली जा। मारेगा, तेरे हाथ घणे बड्डे हो गए। इन्हें नाक में जी दे रखा है, आई है जद की। के हो गया? क्यों मुंह फुला रखा है? मुंह के फुला रखा है स्याणा, इनकी तो न्यारे हुए बाद में भी वे बात सै, ये तो इब भी नुए लड़े हैं, बहाने ले ले। तो तू क्यों टेंशन ले रही है? अपने खा पी मौज कर, आपां कद ए बीच में पड़ांगे बता। किमे न किमे तो करणा ही पड़ेगा, नू बालक रुलदे थोड़ी देखे जावैं हैं। ये हर रहा तो आगी, छोरां का जीणा हराम हो रहा है। तो बता के इलाज सै, के करेगी? आपां ने अपने सारे बाजे बजा लिए थे ना। नू ये सोच सोच के तो खून सूखै है कि कुछ नहीं कर सकते। इतनी मेहनत तै पाले पुले से बालक नू बिरान हो रहे हैं। अर तो तू नू हिसाब लगा, या बहू भी घर बसाण की भी सै के? अरे जिसने वो रिंग टाई आपकी माँ धोरे भेज रख्या सै, वो छोरा को संगवाया जांदा नहीं, इन पे करे बकवास, ये पालेंगे, बनाओगे, बैठ जाया करता, रोटी राटी खा लिया करता, वा भी सुहाण नहीं हुई इसके। ले जाके अपनी माँ धोरे गेर दिया छोरा। इतने बड़े घर में एक बालक था, के बाहर था? जी तो मेरा भी खूब बड़ा है, फिर करूं के? आदमी उस तक कहंदा अच्छा लागे जो कोई मानता हो थोड़ी बहुत। इसने तो आपां दुश्मन दिखां सां। या क्या नू देखा थी कि म्हारा भी जी करे भाई पोता ने खिला लिया कि म्हारे धोरे रहे पोता। दुश्मन तो मैं एकली दिखूं, जे मेरे लिकड़े राड़ खत्म हो तो मैं तो चली जाऊंगी। गाल में तो जब भी चीज आला कोई जा, खिलौने आला जा, मेरा भीतर रोवे है। तो बावली सै के तू, तू क्यों माड़ा मन करे है अपना? तन्ने तेरा फर्ज निभा दिया ना दाऊ, खूब कर करके देख लिया तन्ने, किमे सिला दिया है इसने? ब्याह से प्यारा होया करे अपने मूल ते, वो छोरा था, उसके गेल दो घड़ी का बत्तल हो जाया करता, आंगली पकड़ के ले जाया करती, अर ने वो भी ना सुहाया। तो तू तो इसकी सदा की दुश्मन सै, कदे इसने मानी है कि तू सासू सै कि माँ सै? इन सारी हाण तेरे तो बस नू रही सै, या किसे ढाल टप जाए, टप जाए। और तू भी आज वही बात करण लगी कि मैं चली जाऊं सूं तो राड़ खत्म हो जाएगी। राड़ मैं तो नू जाणू, मेरे जामेड़े दुख नहीं पावे। दुख ना पाओ, कितने भुगतांगे आपां, के करांगे? थोड़ा कर लिया इनका, इनके समझ में ना हो तो आपां बता के कर सकां हैं। किमे समझ में नहीं आ, मन्ने तो कदे बैठे को भी नहीं ठाई, बेरा नी कौन से पाप भुगतण लाग रही हूँ। जी तो मेरा भी खूब दुख पावै सै, अक छोरा दुखी हो रहा सै, और वा मानना नहीं। इनके घर क्या तमन्ना बात कर ली। किसे के बस की कोन्या ये, वे तो आप हाथ ठा गे। तो सैनी, जिस पर चाल है ना गाड़ी ने, चालण दे, मन्ने अपना जी जलावे। तेरे खामखा और बीमारी लाग जाएगी, सारी हाण रोए जा तू देख देख के। हाँ भाभी, बताओ, क्या खातर बुलाया था? नू कहूँ थी देवर, उस दिन आप कहो नहीं थे नाटक नूटक की क्या वीडियो बनाओ, क्यूकर, के हो उनका मतलब? नाटकां की वीडियो तो बनावां हैं। के बात भाभी, देखदे कोनी ताम मेरी वीडियो? देखूं तो हूँ, जब तो पूछूं देवर। वीडियो में नू है, कैरेक्टर दे दे हैं प्ले करण खातर। मान लो बुआ का कैरेक्टर भी दे दे, बहू का कैरेक्टर भी दे दे, छोटी बहू, बड्डी बहू, और मतलब कैरेक्टर हो, कैरेक्टर प्ले करने पड़े हैं आपने। अच्छा, फिर तो काम सीखना पड़ता होगा पहले, है ना? हाँ, काम तो सीखना पड़े है। नू है, जुकर मन्ने तो थिएटर कर रखा, मन्ने तो काम सीख रखा पहली बार ने। तम शुरुआत करोगे तो तमने थोड़ा बहुत तो सीखना पड़ेगा। मन्ने नुए तो बुलाए हो आज आप कि मैं भी काम सीखना चाहूँ हूँ। काम सीखना चाहो? काम तो ठीक सै भाभी, सीख लियो। फिर वो पेमेंट पामेंट देंगे कुछ? जब जाओ। पेमेंट की तो या भाभी, इब तमने काम तो आंदा कोनी, इब थारे तो शुरू में सिखाऊंगे, वो थोड़ा बहुत खर्चा पानी दे देंगे, 500 रुपया शुरुआत कर देंगे। बाद में जुकर जुकर तम बढ़िया काम करोगे, टिक के सुथरी ढाल सुथरे डायलॉग दोगे, सुथरा काम करोगे, तो पेमेंट बढ़ा देंगे आपकी, 1500, 2000 रुपये कितने ना गए दिन के। ठीक है, फिर उन ते मेरी भी बात कर लो। बात कर लूंगा भाभी, वो मनीता है मेरी फ्रेंड। मैं पहले गाना में करया करता, फिर उसने यो नाटक वाला मेरे ते आइडिया बताया, तो सही है फिर उसमें बढ़िया काम है। और ताम कहो तो मैं कर लूंगा बात, पर भाई ते बात कर लियो, कदे एतराज करे। ना ना, उनकी टेंशन ना लियो, उन ते तो मैंने बात कर ली थी। अच्छा, कर ली थी के? चलो फिर अंकल आंटी ते तो बात कर लियो, और कदे वो एतराज करे फिर। आपने तो बेरा ही है, हम अलग कर राखे हैं, हमने किमे देंदे तो हाथ ना, अर थमने थारे भाई का तो बेरा ही है, ट्रक चलावे है, और जो रुपया कमा के ल्यावे है, उनके दारू पी जावे। काल ने छोरा ही बड्डा होवे, इसके भी सौ खर्चे हैं। मैं नू सोचूं थी, मैं भी काम सीख लूंगी, दो रुपया आ जावेंगे घर ने। हाँ तो सही है फिर भाभी, सीख लो काम, सीख लो के मैं तो कहूँ कर दो शुरुआत आज तै, मैं कर लूंगा थारी बात। और बढ़िया काम सै लाइन का। और बाकी काल का तो शूट सै, मैं मनीता तै बात करके ने बता दूंगा आप तै, वो बुलाऊंगे कि ना बुलाऊंगे। ठीक है, आप एक बारी बात करके ने मन्ने बता दियो। वो नू कहेंगे ना कि इब्बे आ जा, मैं तो जदे आ जाऊंगी। हाँ, कह देगी, आ जाएगी। और मैं भी तो उड़े पाऊंगा, घणी घबराने की जरूरत ना आपने। ठीक है, जुकर मेरे ते गलती हो जा ना, तो बस मेरे ते बता दियो, फिर तो मैं अपने आप कर लूंगी। कोई बात कोना भाभी। दवाई लिख दूं मैं तेरी। डॉक्टर साहब। एक्शन। 2 दिन। डॉक्टर साहब, मैं थाना में ते आई हूँ, उरे मेरे पति बताए मुझे। कौन पति? अरे किसका पति? आड़े कोई पति पाति कोनी तेरा। डॉक्टर साहब, नू तो ना बोलो कम से कम। उन्होंने भी यही बात कह के बोली कि मैं यहाँ है। अरे ये डोंडरे और किते दिखाइए, आड़े तो जलूस ना काढ़े, मेरे पेशेंट देख लेण दे मन्ने। तेरा पति मुर्दा घर में पावेगा, लिकड़ आड़े तै। बड़ा मचा के धर दिया ये मेरा पति। बैठ जाओ। इसे पागल घणे आंदा है। ओए, मैं भी कट जांदी पई। देख लिया, या शूटिंग थी और न्यू एक्सप्रेशन देणे आवैं हैं। जुकर या छोरी आई थी, देख कितनी घबराई होड़ी, डरी होड़ी थी। अलग अलग एक्सप्रेशन न्यू दिखण दे, अक एकदम तो है ना, कुछ तो जणू तो सच्ची में इसका गैल कुछ हो रहा है। तो ये करना पड़े है। तेरा बस का हो तो आ जाया कर शूटिंग पे, और ना हो तो बेबे फिर हम तो के कह सकां, सीखना तेरा हाथ में है। और देख, या जो हिचकिचाहट है, घबराहट है, या छोड़नी पड़ेगी। तू न्यू ना सोचे यार, कितने जने देखे हैं तने, तो तू क्यूकर के करेगी, इन सारे ने भूल जा। बल्कि मैं तो न्यू कहूँ, जो कैमरा लाग रहा है, इसने भी भूल जा। बस न्यू सोच, रियल लाइफ में तेरे गैल के हुआ है, और वो चीज उनने याद करके तब एक्सप्रेशन देने पड़े। बस तू अपना काम पर ध्यान रखिए। हाँ। और बाकी मैडम बता देंगे तेरे को। ठीक है? ठीक है, न्यू कहा करे, शुरू शुरू में तो हिचकिचाहट होवेगी, फिर धीरे धीरे करके या भी खत्म हो जावेगी। चाल इब दूसरे सीन की तैयारी करांगे और कपड़े चेंज कर ले, आ जाओ। ठीक। राज या नैना, दोनों हस्बैंड वाइफ का कैरेक्टर है थारा। यो दारू पी के आओगा, तने पीटेगा, तने इस पे उल्टा हाथ ठाणा है। एक बार रिहर्सल करके देखो। Camera roll, action. Very good, नू ही करके दिखाना है। ठीक है सर। ठीक है सर। ठीक है। सर, यहीं पे उतार दो। यही है क्या आपका घर? हाँ, यहीं पे है। वैसे एक बात बोलूं, आपकी पकड़ बहुत अच्छी है। डायलॉग डिलीवरी मतलब जिस हिसाब तै डायरेक्टर चाहवै था ना, उस हिसाब तै दे रहे थे आप। आप लोगों का जे साथ में रहे ना, तो और भी अच्छा सीख जाऊंगी। हाँ, बढ़िया काम करोगे, जी लगा काम करया करो, ठीक है? अर है ना, शीशे के सामने खड़े होकर ना रिहर्सल करया करो अलग-अलग एक्सप्रेशन की। और आप कहो ना, तो मैं आज ही तो स्टार्ट कर दूंगी रिहर्सल करनी। अरे हाँ, मैं न्यू कहूँ था, वैसे ही तो थोड़ी जल्दी है, कल अगर आपां बैठ के बातचीत कर लेते। हाँ ठीक है, आ जाइयो, फोन कर लियो पहले। हाँ ठीक है, फोन कर लूँगा मैं। ठीक है, बाय। कड़ गई थी? कड़ जा रही थी? हाँ, जा रही थी कुछ काम। तन्ने के मतलब? मन्नै नाट्या था तेरे तै अक वीडियो कोनी बनानी, फेर भी तू बाहर जावै है। अरे लोग दिखावैं फोनां में न्यू वीडियो तेरी, किसे की बहू बणै है, किसे की बाळ बणै है। तो के गलत काम है यो? वीडियो ही तो बनाऊं, सच में तो ना बनती ना। सच में तो तेरे खूंटे बंध रही हूँ। कौन सा खूंटा की बात करे है तू? जब उस खूंटा कै बंध रही होंदी ना, तो ना करे यो काम। मन्नै नाट्या था ना तन्नै अक तन्नै वीडियो कोनी बनानी, फिर भी। तेरी के सुणूंगी मैं, मैं तो न्यूए बनाऊंगी वीडियो। फिर बनाओगी वीडियो? तेरी कमाई तै इस घर के पूरे ना पटते, अर उन्हें तू पी जावे है। मैं तो जाऊंगी फिर बाहर काम करने। अर यो कोई भुंडा काम ना है। अच्छा, मेरी कमाई तै पूरा ना पाटता तो किसकी कमाई तै पाटै है? कमाई की बात कोनी, तन्नै तो नए नए लोग भावैं हैं, जिससे म्हारी गू खाण जावै ना बाहर। अच्छा, मैं गू खाण जाऊं, इसका मतलब तू, तेरा बाबू, तेरी माँ, सारे गू खाओ हो थम भी। जुबान भी चलावै है, एक तो गलती करै अर ऊपर तै टांडे भी। इसमें क्या गलती कर दी मन्नै? वीडियो ही तो बनाऊं हूँ। क्यों बनावै जब मेरा एतराज, मेरी माँ का एतराज, मेरा बाबू का एतराज, तो क्यों बनावै तू वीडियो? अच्छी बनाऊंगी ना, तो मैं तेरी सुणूं, ना तेरे बाप की सुणूं, ना तेरी माँ की सुणूं। क्यों सुणूंगी मैं उनकी? न्यारा भाणा, न्यारा चूल्हा, जब न्यारे हो रहे हैं तो क्या हक है उनका मेरे तै कहण का? अच्छा, किम्मे भी हक कोनी, घर के बड्डे हैं वो। मेरी बात सुन ले, कै तो इस लाइन नै छोड़ दे अर कै मन्नै छोड़ दे। तन्नै छोड़ सकूं, पर अपनी लाइन नै ना छोड़ूं। कोनी छोड़ै? ना छोड़ूं। कोनी छोड़ै? कोनी छोड़ै तू, हैं? तन्नै मैं बताऊंगा, तन्नै भेज। देख लूंगी, क्या कर लेगा, और ना छोड़ूं। ना बोल ले, उल्टी ना बोल ले मेरे स्यामी तू। तू लाग रहा मिनिस्टर, जो तेरे आगे उल्टी ना बोलूं, मार ले कितने भी, मैं भी ढीठ सूं, जमा ना मानूं। देख, आपां नै कुछ महीने होए साथ में, our new लागे है, बेरा ना कितने साल तक जाणा। न्यू कह्या करें, अटैचमेंट इसी चीज होवै, जल्दी इंसान नै मिला दिया करे। मन्नै अटैचमेंट कोनी तेरे तै, प्यार है। बैठ, तेरे तै कुछ बात करनी है। मैं न्यू कहूँ था, यार तू उस माणस नै क्यूकर सहन कर रही है? यार उसका दिन का बेरा ना, रात का बेरा ना, तन्नै कद कुटण लाग ज्या। एक बात सुणी है आपने? के? जब किस्मत ठोकर मारा करे ना, टाइम देख के ना मारती। चिंता ना करे, तू अपनी किस्मत ना कोसै, तेरी किस्मत मैं बदलूंगा। हाँ, मैं न्यू कहूँ था, देख, एक्टिंग में तो तू फरमट हो रही है, और देख आगे आगे थोड़ा बहुत मैं बता दूंगा तन्नै, और एडिटिंग वगैरह मन्नै आवै है, क्यों ना अपना खुद का चैनल कर लें तो। या बात भी सही है, आपनै एडिटिंग करनी आवै, और इसी एक तो मैं भी एक्टिंग सीख के गई इब। एक्टिंग कर लेंगे, एक आधा बंदा और जोड़ लेंगे, शूट पर बंदे आवेंगे, न्यू है, बढ़िया प्रॉफिट हो जाएगा अपना। और बाकी दिन बाहर के शूटां में जावांगे। ठीक है फिर तो, न्यू बताओ, कद तै करें काम चालू? जब तेरा जी करे ना, जब मैं बना दूंगा। और हाँ, फिर तन्नै किसी की सुणन की जरूरत कोनी। राज, एक तो आप हो जो मेरे बारे में इतना सोचो, और एक वो है जो दारू पी के मन्नै दिन रात पीटे जावे है। मैं तो न्यू कहूँ हूँ, आपां किते बाहर रहण लाग जां तो। मैं भी देख, मेरी लुगाई तै परेशान हूँ, कति मेंटल है यार, दिमाग का दही कर रखा है। जब भी घर नै जाऊं, जब च्या च्या च्या। कोई ना, इब आपनै टेंशन लेने की जरूरत ना है, मैं हूं ना आपके गेल। मत दिया करो उस पर ध्यान। और आपने भी तो मेरे तै यही बात कह रखी है, जद ताईं मैं तेरे गेले हूं ना। हितेश नै बोले जाण दे, सुन लिया कर दो बात, मैं आते तो तेरा मूड ठीक कर ए दूं। बस तो चल के खा पी के आवांगे, चल। चौधराणी, ये कोई अच्छी बात सै के? उन्हें समझाओ ना, हम तो कह कह के छिक लिए उसते। उन्हें जमा ए माटी ले राखी, नाक कटवाण पे तुल री। चौधरी, थामने उल्टे काम लागते होंगे ये। अच्छा इज्जत तै कर खा री बालक। अर वा बात, गलती थारी है, जो थमने घर तै बाहर काढ़ी। सारा सब किमे घर नै मिले ना, तो कोई कित्ते कोन जावे। हाँ, ठीक है चौधराणी, गलती तो म्हारी सै। अक हम उसते किमे भी ना देंदे, उसके लक्षण कोनी ना सब किमे दिया करता। चौधरी, देख राखे हो, रहण दो देणी ए। मेरे धोरै फोन करके बतावै है, अक माँ आज मेरे गेल्या यो कर रखा, आज मेरे गेल्या यो कर रखा। ये चीज करणी अच्छी कोन्या। के बताओ माँ, सारी आगत आगत चीज पुगाण लाग रे। मन्ने 70 बार समझा ली, मानदी कोनी, जब हाथ ठाणा पड़ा है उसके ऊपर। बेटा, प्यार तै समझाया कर लुगाइयां नै, ना तेरा तो हाथ घणा चालै है। प्यार, या आगी, बूझ ले इसतै, कितनी प्यार तै समझाई थी या। यो देख लियो, यो लक्षण सै के, या इज्जत तै कमाण जा है। ये लक्षण है के, भले घर की बहू बेटियां के, अपणी आंख्यां देख लो। कपड़ां में के दिक्कत है चौधरण, सब पहरां हैं। अर वा बात सै, बाहर भीतर जाओगी, थोड़ा सुथरा हो के जाणा पड़ै है। के कहो चौधराणी, के कमी है लत्यां में? अरे सिर पर चुन्नी नै, गात बण सी ढक रह्या नै, फेर नू कहवां सै इज्जत तै कमावैं सैं, नू शर्म कर लो, कोई बैठे भी हो। बाबू, जब सर पे चुन्नी थी, ढंगसर के कपड़े पहरे थी, जद कौन सा थम ढंग से रह लिए थे मेरे गेले? जद भी न्यू ए कलेश राखो थे, और आज भी यो ए काम है। हाँ, देख ले चौधराणी, जो लक्षण दे राखे हो, आगत बोलण लाग री। अरे इसकै इब भी शर्म कोन्या, फटाफट जवाब देण लाग री। नू शर्म कर लो, कोई छोटा बड़ा बैठा है उरे। तेरे ती 100 बार समझा राखी है ना, अक बड्डे बीच में ना बोल्या कर। तेरी माँ आगे पिटदी भूंडी लागेगी। हाँ, थमने और काम ए के है? ऊं तो पीटो हो मने, मेरी माँ आगे और पीट दो, या ए कसर रह री है। तो लक्षण इसे करा है। के लक्षण करे बेटा? देख ले माँ, तेरे आगे ये बात करे तो पाछे तै के करते होंगे? हाँ, या तो मन्ने दिखणे लाग री, कितना चबर चबर बोलण लाग रहा है, मेरी शर्म ना करते। इब कोन समझा सकते चौधरी, इब देख लो थारे लक्षण। चौधराणी, मन्ने तो खूब समझा राख्या है, थम समझाओ इसने या चीज। जी घर के नाराज सैं, जरूरी सै के घर तै बाहर न म्हारी छोरी घर तै बाहर गेर के कमांदी कोनी, जब कहंदे अच्छे लागो, घर तै बाहर गेर, गैर चालै। क्यूं नी है, नू तो बता दे मन्ने एक बार, भाई या चीज ना मिलती। माँ। रसोई भरी सामान की, अलमारी भरी लत्यां की, और माणस खा गया। चौधराणी, लत्ते अलमारी भरी और रसोई में कमी कोन्या, प्यार की कमी हो, वो थारे घर में मिलता कोनी मेरी छोरी ने। मिले है फिर, क्या कहना चाहो? तो अपना टाइम पास तो करे किते, काम धंधा करके आवे है। तो अपने घर का काम क्यों ना करे? अपने संग आवे, झाड़ पूंछ के रखे। जे घर में काम करे ना तो खाली टाइम बचे ही कोनी। यो खाली दिमाग शैतान का घर होया करे। हाँ माँ, थम तो दूर दूर ती सैर कर आओ और मैं घर ने वो झाड़ू पोछा करूँ। क्यों, मेरा के मन ना करता बाहर जाण का? और माँ, ज्यूकर मन्ने शिक्षा दो, नू अपने छोरे ने ना देते, रोज पी के आ जाओ मूत। इना होश तक तो होता भी कोन्या। तेरी जबान में रस हो ना, तो किते पीण की जरूरत ना पड़े इसने। शुरू दिन ते देखती आऊँ माँ मैं तो इसने, शुरू दिन ते। तेरे पाँव पड़े उस दिन फूट गए थे मेरे के तो। हाँ। फूटे फटाए के भी के फूटेंगे माँ? भाई ने चुप करा ले रे, बहुत हो लिया है। मन्ने कलेश करण ना बुलाई इसकी माँ। चौधरी। फैसला करण बुलाई थी। चुप्पे है म्हारी छोरी, ना बोल ले। ठीक सै, मैं अपनी ने तो दे दाल में पानी। तो मैं अपनी ने गेले ले जाऊंगी, इतनी फालतू भी कोनी मेरी। ठीक सै। ले जाओ, म्हारा भी कलेश कट। ठीक सै चौधराणी, आजा बेटा, चले। इसने कित लेके जाओ हो? तो? दहेज में लाई थी इसने, छोरा कोन जाण दूं। छोरा तो गेल्या जावैगा, छोरी जावैगी तो। लाई थी? गेल्या तो क्यों ल्याओ थी? आप कुछ बोलते क्यों कोनी? जाण दे। जब तू अपनी डाढ़ी मुच्छां ने छाती के लगा के रखे, मैं अपने चार आंगल के ने क्यूकर छोड़ दूं? मैं भी अपने ने लेके जाऊंगी। और मेरे तो चार आंगल का है, मैं अपने ने क्यूकर छोड़ दूं? मैं कोन ले जाण दूं, मुन्नो। मान जा, ले जाण दे। आज इनकी जाएंगी। ये तो बातें देखोगे। चल मुन्ना। ठीक सै, घर में तो शांति रहेगी कोई। मैं नू कहूँ, इब भी रोक ले उसने, छोरे ने लेगी वा। कोन्या मानना ये डाकण है। देखे नहीं कि इसकी माँ की भी के बोलते तेरे मुंह पे। देख राखे हैं बाबू, इन्ने मेरी जिंदगी खराब कर दी। तो भाई तू भी तो ना मानता, ये मुंह तने छोड़ दे तो के जोर पड़े सै तेरे। राज। क्या हो गया? मेरा एक दिन भी जी ना लागे अपने घर। देख, इब मैं तेरे धोरै हूँ अर तू मेरे धोरै है, तो तन्नै कोई चिंता करने की जरूरत नहीं है, ठीक सै ना? मैं सब कुछ ठीक कर दूंगा। हाँ, वो तो मन्ने बता दी माँ तै सारी अपने बारे में। जब तो मैं कह के आई हूँ कि माँ, हर महीने तेरे धोरै खर्चा पहुँचाती रहूंगी अर मैं राज गेले रहूंगी अलग तै। माँ तै बता दी? माँ कुछ ना बोली? माँ के कहवै थी, माँ ने के बेरा कोनी, वो मन्ने कितना दुखी राख्या करता। अर माँ भी नू चाहवै कि मैं खुश रहूं, जिसके गेले भी रहूं। और वो कमीण के बीच अपने बीच में आओगा तो? वो क्यों आओगा? उसने तो बेरा ही कोन्या, उनने तो घर तै काढ दी, तो इब के रह गया? ठीक सै, इब उसतै कोई वास्ता नहीं है तेरा, बता रह्या हूँ मैं। मेरा वास्ता तो सिर्फ तेरे गेल है, मन्ने उनतै कोई मतलब कोन्या। साथ तो मेरा तू देवे अर वास्ता मैं उसतै राखूं, या कौन सी बात होई? चल ठीक सै, पर हाँ यार, एक दिक्कत आ गई। के? तन्ने एक महीना के, एक डेढ़ महीना है ना, अकेला रहना पड़ेगा। तो फिर आपने मेरे तै बताई तो थी, 2 हफ्ते के बाद तो जाओ, इबे के जाओ, कोई बात नहीं। यार, अगले का फोन पे फोन आवे है, दुबई जाना बहुत जरूरी है मेरा। कितने दिन में आओगे? देखो, वो तो टिकट के ऊपर बात सै, कब तक बनेगी, पर हाँ, एक डेढ़ महीना तो जाना जाना पड़ेगा। मैं अकेली के करूंगी? आपने बेरा ना, मेरा आपके बिना जम्मा भी जी ना लागता। मेरी बात सुन स्याणी, देख, एक डेढ़ महीना नू ही गुजर जाएगा, और तेरे कहते मैंने कमरा लिया है, और तन्ने किराए की टेंशन ना है, पहले एडवांस दे रख्या मैंने, ठीक सै? और अपना शूटिंग पे जा, और उत्ता तो मैं वीडियो कॉल कर लिया करूंगा, टेंशन ना ले। ना, मेरा जी ना लगता तेरे बिना। तो तू नू कर, मेरे गेल चाल। पागल है के? मैं भी चली गई, आप भी जाओ हो तो काम कौन संभालेगा? और उड़े इतना खर्चा होगा, आके फिर के खाओगे वापिस? तो उत भी तो मैं पैसे कमाण जाऊं हूँ। तो पीसे कमाण तो जाओ हो, उड़े जितने कमाओगे ना, उससे डबल लगा दोगे। तो मैं क्यूकर तेरे दिल ने समझाऊं, नू बता। देख, उत भी जाना जरूरी है और तेरा उरे रहना भी जरूरी है, तो दिल तो तन्ने समझाना पड़ेगा ना। देख, एक डेढ़ महीने की बात सै, फिर मैं तेरे गैल रहूंगा परमानेंट। ठीक। दीदी, मनीता दीदी। हाँ, ए नैना, तू आजा। उड़े ही खड़ी होगी, के बात है? ठीक हो? मैं तो ठीक सूं, तू बता, कड़े खो री है? किते नी दीदी। किते नहीं? के करया कर आजकल? के करूँ थी दीदी, आपने तो बेरा ही है, शूटिंग आ जा तो शूटिंग कर लूँ एक आधी, और सिलाई तो मैं करवे हूँ। या तो चल अच्छी बात सै, फिर तू इतने दिन गायब रही, अरे ना कोई खोज ना खबर। मैं तो सोची ले भाई, माई तो स्टार बन गई, इब क्यां ने बात करे थी, शूटिंग खातर करया के फोन करे है मन्ने तेरे धोरे। दीदी, बात स्टार की कोन्या, के करूं, दुखी इतनी हूँ, किसे तै बात करने का जी ना करता। क्यों, इसी के बात होगी? सब ठीक तो है? ठीक तो के है, वो है पहले वाले काम, मारा करता, पीटा करता, फिर मैं तो तंग आके ने अपने घर ने चली गई। अच्छा ही, या बात है। फिर तो पूछ ले ना दाऊ बिठा के ने, नू के चाहवे के है, घर कोनी बसाना के? कितनी समझाऊं दीदी, दारू पी पी के रात ने 2-2 बजे आण का बड़े है। फिर मैं तो घर ने चली गई थी, और घर ने भी कितने एक दिन पार बसाओगी, मैं तो फिर भिवानी आ गई। और घर तो चलाना पड़ेगा दीदी, नू के काम चले है, छोरा भी है, उसकी फीस, के ना लागता। या बात तो है बेबे, माँ ने के सदा है कमाया बिना। अच्छा तू नू बता, मन्ने नू सुण्या था राज दुबई जा रहा है, आ लिया के? वो तो आने आला है एक दो दिन में, फोन आया था। बुरा ना माने तो एक बात पूछूं? पूछ लो दीदी, आपकी बात का के बुरा मानूंगी? जो कुछ भी मैं आज हूँ, आपकी वजह ते ही तो हूँ। ए बेबे, मेरी तो के वजह ते है, एक बार सेट पाई थी, उसके बाद तो इसी गायब होई 2.5-3 साल है। मन्ने तो नू नी बेरा तू के करे है, कड़े रहवे है, कड़े। चल इब आई है, इब दो चार शूटिंग करवाऊंगी तेरे ते। अच्छा तू और सारी बात छोड़, मन्ने साची साची बता, जो मन्ने सुनी है वो सच है के? के सुनी आपने? पूछो तो पहले। मन्ने सुनी है राज का तेरा किमे चक्कर चल रहा है, सारी इंडस्ट्री में हो रही है। हाँ दीदी, सच है या बात। हाँ ए, तन्ने कती वो कोनी शर्म आई के? और के करूं, कोई और सहारा ही ना मिला। और दीदी, सहारा लगा रहा है बेचारा मेरा, सुख दुख बांटण लग रहा है। तो एक बात बताओ, मैं क्यूकर पीछे हटूं? तो पीछे तो ना हटे, पर यो के है, तन्ने बेरा है किमे तो रिश्ता थारा उए खराब चल रहा है, और जो उसने काल ने बेरा पाटेगा तो रिश्ता खराब होवेगा। ऊपर तै तन्ने नू भी बेरा है, वो भी शादीशुदा है, बालक सीलक आला है, तो बालकां ने के बिगाड़ रख्या बेबे? बालकां ने तो कुछ ना बिगाड़ रख्या, फिर ना तो कदे मैं खुश रह पाई, और वो भी नुए कहवे, मैं भी अपनी बहू गेल खुश कोन्या, तो हम दोनों ने मिलकर खुशी मिलण लाग रही। ये तो थमने तो खुशी मिल जाए है, थारी खुशी में फिर वो बालक क्यों पीसे है? देख, मैं तो तन्ने यही कहूंगी नैना, बालकां ने इन चीजां में ना ही पिसाओ ना तो ही ठीक सै। कम तै कम इंसान का यो होया करे है, तू तो माँ है यार, समझ सके है। दीदी, एक बात बताओ, मैं के मेरे बालक ने, मेरे छोरे ने खुशी ना देती, उसने पढ़ाती ना हो, लिखाती ना हो, खवाती पियाती ना हो, जब तो मन्ने कहो भी। अर ना मन्ने वो छोड़्या उनके घर ने, अपने गेला राखूंगा अपनी छाती नीचे। हाँ, तो उसने तू गैल रखे तो उसके बालक करे। तो एक काम कर ले, तू उसने नू कह दे, तू तेरे लिए बालक भी लिया, नून तो मेरा छोरा आ जाएगा। अपने बालकां ने तो गैल रख सको हो। फिर मैं तो उसतै नाटी भी कोन्या। वो ही कहवे है, मेरे बालक तो बड्डे हो रहे हैं, स्कूल में जावे हैं। देख नैना, गलत तो गलत हुआ है, और मैं तो तन्ने यही कहूंगी कि ठीक है, थारी ना बनती, तो फिर एक काम करे, क्यों दो पाटा के बीच में पिसा है, अपना तलाक ले ले उसतै, अलग रहन लाग ज्या, तो फिर तू उरे भी जाओ है, इसके धोरे भी रहो है, नू थोड़ी ना काम चलेगा। ना दीदी, राज ने ना छोड़ सकती मैं, एक साल हो गया। और जो खुशी होया करे ना, वा खुशी दी है मेरे ते राज ने, क्यां चीज की कमी ना छोड़ता। और रही बात उसकी, मेरा छोरा है दीदी, 5 किल्ले आवे उसके बाटे, क्यूकर छोड़ दूंगी? ये तो तू उन किल्ल्यां ने चाटेगी के? जब तो नू बता, तने सुख ए नहीं उस घर में, तो बता उन किल्ल्यां का के करेगी? और किल्ले जांगे भी कड़े गे? तू छोटी सी, देख मेरी बात सुन, एक छोटी सी बात बता, ये मेरे दो बालक हैं सै, तो जो जमीन है वा तो जो मेरा धणी की है वा इन बालकां की है, तो तेरे धणी की जमीन है, तन्ने तो जाम राख्या है, खून तो उन्हीं का है, तो वा जमीन तो उसे की है, किते जाण तै तो रही, कम तै कम चाहे तो वा बात सै, किल्ल्यां ने देख ले बेबे, और चाहे तेरी जिंदगी ने देख ले, चाहे किल्ल्यां ने देखा है, तो वो जुकर राखे फिर तन्ने रहना पड़ेगा। ना दीदी, इस बात का तो मन्ने बेरा कोनी, पर देख, किल्ल्यां ने तो मैं छोड़ ना सकती। 5 किल्ले आवे, आगे जाके काम में होंगे म्हारे दोनों माँ बेटा के। अरे मैं तन्ने कहण लाग रही रे, वो नू कह्या करे है, आदमी जब दो किश्तियां में सवार हो है, तो टांग पाटा ही पाटेंगी, और वो ही काम तेरे गैल होवेगा। तन्ने तो तेरी जिंदगी खराब करे ली, और गैल उसकी भी होवेगी। और देख, मैं तो तन्ने यही समझाऊंगी, उसने भी समझा के अपने बालक बच्चा धोरे जाता रहे, समझ गई? के करूँ दीदी, मरता आदमी किते तो राह ढूंढ रहेगा। बेबे। बाकी आप कहो ना तो ठीक है, जाऊँ मैं, वो आता ही होगा। वो तो आता होगा, ब्याणी की ब्याणी में तू अलग रवे है। जब तेरे सासरिया ने बेरा पाट गया ना, तो तू नू सोच, तेरे गैल की करेंगी। दीदी, इब तो जो होगा ना, देखी जागी। ठीक है बेबे। ठीक है दीदी। ठीक है, शूटिंग होगी, मैं बता दूंगी तने, हैं? ठीक।